सिरा राबिया बिस्रियो तो फरमाई वाकई कि अल्लाह ताला पसनानों की अंबिया ने भी लागली बागो तर आगे जे नवी तर दो से पूरी पसनानों के लादा खुदाया दावम चान दे जे टोले तो खुदाया दावा करे सड़ो करे क्या सोई कि हम दे सनाना दावा करे सनाना दावा तो खुदाया ने करे सड़ो करेगा वो यो लफ्ज यो तबिया वो फरमायो लफ्ज यो तदावो वे टिकटा कि पसनानों की अंबिया ने भी लागली खुदा अंबिया अल्लाह ताला दे सनानों पगे भी करी दा अल्लाह ताला दे सनानों पगे भी करी दी अपने वाला बात है मोरे के जमा आवाज आवरे मोरे के जमा आवाज आवरे मोरे के जमा आवाज ते जिकम दे ता तवज्जो बराबर भी मोर इस्तागेगा मदरसा दा दनन लूरी द सबा मोरी दनन खोरी सबब द कोर मशरे तारगेगा mun आगेगा जोड़वल वाड़ो चदा द व्हाट्सएप न कोलाओ दे दा मैसेंजर न पाका देगी दा फेसबुक में जिकम दे बाका देगी दा यूट्यूब में जिकम दे बाका देगी दा जिकम दे दो अंग्रेज़े ने सबकुन न पाका देगी देगी किसी से प्रूती कुरान प्रूती वली कमा देगा जब कुरान मुनव्वर शवा कमा देगा जब हदीस में जनाब रसूलुल्लाह बाने मुनव्वर शवा और देखेगी ना बसुक पैदा की इंशाअल्लाह देखेगी ना सलाहुद्दीन अय्यूबी पैदा की दरेगे ने मूसा बिन नुसैर पैदा की दरेगे ने मोहम्मद बिन कासिम पैदा की दरेगे ने तारिक बिन जियाद पैदा की दरेगे ने इमाम बुखारी पैदा की दरेगे ने इमाम मुस्लिम पैदा की दरेगे ने इमाम राजी पैदा की दरेगे ने इमाम गजाली पैदा की दरेगे ने इमाम अबू हनीफा पैदा की दरेगे ने इमाम शाफिई पैदा की दरेगे ने इमाम अहमद बिन हंबल पैदा की दरेगे ने इमाम मालिक पैदा की दरेगे ने कासिम नानूतवी पैदा की दरेगे ने शेख महमूद हसन पैदा की दरेगे के मौलाना ज़करिया पैदा की दरेगे के मौलाना इलियास पैदा की दरेगे के मौलाना अयूब बनूरी पैदा की दरेगे के मौलाना अब्दुल हक अकूरी पैदा की दरेगे के मौलाना मोहम्मद अहमद शेरगढ़ पैदा की दरेगे के मौलाना गौस हज़ारवी पैदा की दरेगे के मौलाना मुफ्ती महमूद पैदा की दादा गेगे की मुनव्वर हुई दादा मोहम्मद अहमद पगे के अल्लामा मोहम्मद कासिम रा करे मौलाना अब्दुल हक पगे के मौलाना समीउल हक मुंगरा करे और मौलाना मुफ्ती महमूद रहमतुल्लाह पगे के अल्लाह ताला मौलाना फजलुर रहमान ना करे रागेगा मुनव्वर रागेगा खस्ता या बजी कम दे औलिया रागेगा पैदा की नन खुमुंगा रागेगा बस जारो के खुदा रागेगा राके जिकम रागेगा मुना मुसा बिन नुसैर राको खुदा रागेगा राके जिनन बैतुल मुकद्दस तागे पारे चिल हुई कि माला सलाहुद्दीन अय्यूबी राका माला सलाहुद्दीन अय्यूबी राका नन रागेगा मुनकुरु उस रागेगा चोट पैदा कम जमाल इमाम बुखारी की रागेगा चोट पैदा कम जमाल मूसा बिन नुसैर की रागेगा चोट पैदा कम जमाल तारिक बिन जियाद की रागेगा चोट पैदा कम जमाल जिकम इमाम गजाली की माल जमाने जिकम अपराध की चाची पर जमाने की जिकम आगा दादी जिकम दे पलटा उल्टा करेगा और दिन पला रखेरन कड़ी जा आगा गेगे उस कम दे के पैदा कर दागा गेगे ने पारमा मदरसे कोला कड़ी दागा मदरसे के पार जा हदीस पढ़ाओ दागा गेगे ने पार जिकम दे की खिदमतों को लगाया ना जड़ागाने को ना वो कसम पर खुदे आगा गेगे ना तने मालूमी जो नाराजी नन गेगे ने सब पैदा की कि गेगे किस्ता दलूर कुरान नो एप्ला रवावरा ए मोरे वावरा का हदीस तो जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गेगे किनो दा वावरा प्लाना दा वावरा मोरे दरेगे के ने बिया चिकम ने पनकार पासी दरेगे के ने बिया हिदायतकार पासी दरेगे के ने बिया ड्रामानिगार पासी दरेगे के ने बिया सिंगार पासी दरेगे के ने बिया चिकम ने घड़ा वाले पासी दरेगे के ने बिया संदरगाले पासी दरेगे के ने बिया चिकम ने माशरी नासूर पासी दरेगे के ने बिया रसूली बच्चे चिकम ने पार से कम के कुरान माने मुनव्वर ना कुरान गेगा मुनव्वर क्या रुंबे कुरान सना तालिबा जोड़ शवे अम्मा खुदैतुल कुबराना मोर इस्तार आगेगा तरबियत गादा मोर इस्तार आगेगा परवरिश गादा मोर इस्तार आगेगा जो कम देगा दिन खुदल वाला बड़ी वजह खुदे कुरान फरमाई या अय्युहल्लज़ीना आमनू qu अनफुसकुम व अहलीकुम नारा अल्लाह फरमाए या अय्युहल्लज़ीना आमनू ए ईमान खावंदानो qu अनफुसकुम व अहलीकुम नारा जानूं द और न बचको औलादुं द और न बचका या उलमा ने कुछ कम दे अमर दे लका यकीन दे जिमी सिलादा हुक्म द अल्लाह दे qu अनफुसकुम जान बचका औलाद बचका ला काका वी जो खुद जान द पार पूरा शेख जो खुद जान द पार पूरा कसबो वाले जो खुद जान द पार पूरा नफलुन वाले जो खुद जान द पार कम दे पूरा सुजूद लगाउन के यमा से खैर के ड्रामे ओ कतन सको परोस खैर के कम दे फिल्मों तारा न को परोस
لکه ډرامو کې چې کوم دی نو په یو مجلس کې وګډېدو استاد جي کافر خو نه شو استاد جي کافر خو نه شو که وګډېدو تاسو دا مولیان چې کوم دی نو وسیع الظرف او وسیع البدن او وسیع السینه نه ستاسو د سینې تنګي تنګي دي ستاسو دا زړونه داسې واړه واړه غونډه کې دي مړه دا سینې م کولاو کوي مړه دا سینې م لږ پراخه کوي لږ دا سینې م وسیع کوي مونږ ورته وایو د الفاظو دا خبرې دې پرې خپله خوله کې در کنټرول کړه دا چې کوم الفاظ وي دا پرې خپلې سینې کې ورغیر کړه زه ته د الفاظو نه رئیس زه درته الله د قرآن خبره کوم ته په قرآن کې ماته فلسفې مه راوړه در خپلې فلسفې د ځان سره در سنبال کړه قرآن فرمایي قو انفسکم واهلیکم نارا پلار ځان هم د جهنم نه بد کړه او د اولاد هم د جهنم نه بد کړه ته ځان د جهنم نه بد کړې او اولاد نه بد کړې د دې مطلب دا دی چې خدای ستا د یو حکم منه خدا بل دې سره منه قو انفسکم یو آیات دی دوه آیاتونه نه دي په یو بل پسې دي قو انفسکم واهلیکم الوی ځان او اولاد درمیان کې یو واو دی علماء ته فرمایي چې دا واو دی کې کوم کردار ادا کوي هغه کې تر قو انفسکم واهلیکم نارا واو دی په درمیان کې ځان ساته او اولاد ساته نو ځان ساتي خو خدای ځان ساتم اولاد ساتم خدای ګوره پدې کې نیم چې اولاد ساتم نو تر ته دا وایي چې الله په حکم کوئی مذاق کې وکړي تو حق یو کوي خندا کې یو کوي نو ته ماته دې شوی چې استاد ما خو ته ډېر کوشش کړو قرآن ته نه کې ناستو قرآن ته نه کې ناستو څنګه به کېږي او څنګه به قرآن ته راولي داسې به راولي لکه څنګه چې سکول ته بوځي بیا به دې زه ومنم داسې به راولي لکه څنګه چې سکول ته بوځي لکه څنګه چې 1 2 2 او 2 2 4 ته بوځي داسې به راولي استاد وایي چې سکول ته نه ځي نو کې څنګه بوځي ځه وای په ایمان باندې د خپل راکاږي یو کنه د لکو نه راکاږي یو کنه غوبل په کوي یو کنه کوي په ځا سکول لپاره سره پیسې شته دولت ته سره شته د میاشتو پیسې ورکوي وای چې کمزوري دي جمعه ته نه تو تاریخ کړی دی تا په غوبل کړی دی مولانا ایوب جان بنور رحمت الله علیه دا د سرحد والا دا هغه چې کوم دی نو بچو دا مدرسې ته ولېږو بیا راغی بله بېله مدرسې ته ولېږو بیا راغی یوسف بنوری جان بنوری بنا یوسف بنوری رحمت الله علیه کراچۍ والا دا بنوریه ټاون والا بس هغه چې پرې باندې خبر شو چې نه وایي سره نو زموږ استاد مونږ ته دا خبره کوله وایي بنوري صاحب ولګېد دا خپل زوی چې کوم دی ومي ویني دویم چت ته وخوځو د دویم چت نه راسوړم طالبانو چغې کړو ساران چغې کړې حضرت سکې حضرت مړکې حضرت ساکن وباسي حضرت ساکن وباسي یوسف بنوري رحمت الله علیه ورته وفرمایل د قیامت میدان به یو دا بنوري به د الله په دربار کې ولاړ الله برانه پوښتنه کوي چې تاسو یې قرآن ته کېنولې تاسو یې زما دین ته کېنولې تاسو یې اسلام ته کېنولې زه به الله ما د درېیم چت نه راغورځولې دا خپې مې په ماتې کړي خدای نه وي زه به الله ته دلیل